everyone. Hope you all are fine. Idioms जो टॉपिक जो का है वो तमाम इम्पॉर्टेंट आहे जॉब टेस्ट्स जे लाइ स्पेशली सिंध पब्लिक सर्विस कमीशन एंड फेडरल जी जेकी जॉब्स ईंदियूं आहिनि या CSS एग्ज़ाम्स में भी idioms जो टॉपिक तमामु इम्पॉर्टेंट हूंदो आहे ऐं ही उहो टॉपिक आहे जेको हर टेस्ट में उन जो हिकु ॿ सुवाल ईंदा आहिनि सो अॼु असां जेकी कॉमन idioms आहिनि इंग्लिश में उन्हनि खे डिस्कस कंदासीं ऐं इहो बि सिखंदासीं त उन्हनि मां MCQs कहिड़े तरीक़े सां ईंदा आहिनि सो लेट्स स्टार्ट अवर टुडेस लेक्चर ऐं हिन लेक्चर जी एंड में कुझु MCQs आहिनि जेके मां तव्हांजे लाइ रखिया आहिनि त जीअं तव्हां उन्हनि जा आंसर्स ॾेई सघो सो लेक्चर ॿुधण खां पोइ तव्हां उन्हनि MCQs जा कमेंट्स में जवाबु ज़रूरु ॾींदा idiom आहे छा व्हाट इज़ idiom an idiom is a group of words the meaning of which is different from the meaning of individual words. An idiom group हूंदो आहे words जो जंहिंजी मीनिंग उन जे असल वर्ड्स खां डिफरेंट हूंदी आहे मुख़्तलिफ़ हूंदी आहे फॉर एग्ज़ाम्पल अ वाइट एलिफेंट हाणे अ वाइट एलिफेंट जी ॿाहिरि माना त इहा थी थिए त वाइट अछो ऐं एलिफेंट हाथी बट इन जी मीनिंग जेका हूंदी आहे उहा उन जी एक्चुअल वर्ड्स खां डिफरेंट हूंदी जीअं ही हिते MCQs रखिया आहे द लैंड इज़ अ वाइट एलिफेंट फॉर यू शुड नॉट बाय इट सो अ वाइट एलिफेंट मीन्स यूज़लेस एंड कॉस्टली का शइ जेका कम जी बि न हुजे ऐं हुजे बि महांगी इन खे असां चवंदा आहियूं वाइट एलिफेंट नेक्स्ट आहे अ बोन ऑफ कंटेंशन जो मतिलबु हूंदो आहे रूट ऑफ इविल माना मसइले जी जड़ फॉर एग्ज़ाम्पल दिस पीस ऑफ लैंड इज़ अ बोन ऑफ कंटेंशन बिटवीन टू ब्रदर्स ही जेको ज़मीन जो टुकड़ो आहे इहो ई मसइले जी जड़ आहे ॿिनि भाइरनि जे विच में झेड़े जी सो बोन ऑफ कंटेंशन मीन्स रूट ऑफ इविल नेक्स्ट idiom इज़ अ केट एंड डॉग लाइफ मीन्स लाइफ ऑफ क्वाल्स उहा ज़िंदगी जंहिंमें सिर्फ़ु झगड़ा हुजनि फॉर एग्ज़ाम्पल दी हस्बैंड एंड वाइफ आर लीडिंग अ केट एंड डॉग लाइफ नेक्स्ट a bag of bones means extremely thin person तमामु सन्हो सुकल माण्हू तमामु सन्हो माण्हू सपोज फॉर एग्ज़ाम्पल हिते आहे his maid servant is a bag of bones or if you don't eat you will soon become a bag of bones a bed of roses जो मतिलबु आहे कंफर्टेबल का आरामदायक जॻह जेका हूंदी आहे उनखे असां बेड ऑफ रोज़िस चवंदा आहियूं Life is not a bed of roses for a rural in Pakistan. A bed of thorns. Bed of thorns means a difficult thing. का शइ जेका ॾुखी हुजे THORNES thorns. Spelling में थोड़ी मिस्टेक थी वई आहे टाइपिंग में. Life is a bed of thorns for policemen. A beast of burden, an animal used for carrying heavy loads. Beast of burden means the animal that is used for carrying heavy loads. जेके गरो बार वग़ैरह खणण में जानवर कम ईंदा आहिनि उन्हनि खे असां beast of burden चवंदा आहियूं जीअं donkey is a beast of burden. A big gun or a big shot means a big and important person. The person who is very important for us, he is called a big gun. Or he, for example, असां चऊं he is a big gun in the world of business. The next idiom is a bird's eye view. A bird's eye view means a complete view of something, thorough view. जॾहिं असां bird's eye view जी माना करूं नेक्स्ट idiom आहे a bird's eye view. A bird's eye view मतिलबु view from above by a flying bird. जेको पखी जेकॾहिं उॾामंदो आहे ऐं मथां खां हर शइ खे ॾिसे ऐं उनखे सभई शयूं सही ॾिसण में अचनि या कंप्लीट जेका उनखे व्यू ॾिसण में अचे सीन ॾिसण में अचे इनखे असां बर्ड्स आई व्यू चवंदा आहियूं आम ज़िंदगी में असां इहो idiom यूज़ कंदा आहियूं त यू शुड गो एंड हैव अ बर्ड्स आई व्यू ऑफ द प्रोग्राम मतिलबु प्रोग्राम खे सॼे खे ॾिसी अच त छा आहे द हेड मास्टर टुक अ बर्ड्स आई व्यू ऑफ द क्लास मतिलबु उनखे सॼे खे ॾिसणु सॼे खे कवर करणु इनखे असां चवंदा आहियूं बर्ड्स आई व्यू द नेक्स्ट idiom इज़ अ ब्लैक शीप मतिलबु को बि उहो माण्हू जेको डिस्ग्रेस हुजे जेको मतिलबु मसइले जो मेंबर हू इज़ थॉट टू बी डिस्ग्रेस टू द मेंबर्स अदर मेंबर्स
ही इज़ अ ब्लैक शीप ऑफ आवर फैमिली बिकॉज ही हैज़ बिन इन जेल ट्वाइस. सो उहो माण्हू जेको सॼी इज़त ते ताग हुजे सॼे घर में, उहो फ़र्दु हूंदो आहे जेको ख़राबु कमु करे, ख़राबु अमल करे, इज़त विञाए. इन खे असां अ ब्लैक शीप चवंदा आहियूं. ही इज़ अ ब्लैक शीप इन आवर फैमिली. A blessing in disguise. A blessing in disguise means the fortunate which is means hidden. असांखे का अहिड़ी कॾहिं कॾहिं शइ हूंदी आहे जेका असांखे लिकियल ॾिसण में ईंदी आहे. माना रहमत जेका लिक में रहमत हुजे. Blessing in disguise. The loss of wealth sometimes is a blessing in disguise. लिकियल रहमत. A blind alley means a narrow street closed at one end. माना बंद गली. असां उर्दू में इहो मुहावरो इस्तेमालु कंदा आहियूं न, बंद गली में ये फंस गया. सो बंद गली मतिलब द स्ट्रीट दैट इज़ नेरो एंड ऑल्सो क्लोज्ड एट वन एंड. द थीफ वॉज ईज़िली कॉट व्हेन ही रेन इन टू अ ब्लाइंड अले. चोर खे तकिड़ो पकड़ियो वियो जॾहिं उहो बंद गली में फाथो. A blue-eyed boy. A blue-eyed boy means a favorite person. John was always the blue-eyed boy at school. जेको पसंदीदा शख़्स हूंदो आहे उनखे असां blue-eyed चवंदा आहियूं. blue-eyed boy means favorite. हाणे हिन मां कुझु MCQs आहिनि idioms मां, उहे सॉल्व कंदासीं. And at the end of lecture, I have given some idioms for your assessment. So do answer the questions. Do answer the questions in the comments. The first question is to give someone the cold shoulder means इन जो मतिलबु छा हूंदो आहे त कंहिं माण्हूअ खे टू गिव समवन कोल्ड शोल्डर मतिलबु छा आहे. त ऑप्शन ए करेक्ट आहे. टू ह्यूमिलिएट कंहिं माण्हूअ खे शर्मिंदा करण खे असां चवंदा आहियूं टू गिव समवन द कोल्ड शोल्डर. टू फेस द म्यूज़िक. टू फेस द म्यूज़िक मीन्स टू फेस द कंसिक्वेंसिस. सो करेक्ट ऑप्शन हिन जो सी आहे. त माना जेको आहे अंजाम भुगतणु. जेको तव्हां का बि शइ ग़लति कयो था त तव्हांखे हुनजो अंजाम अॻिते हली हुनखे मुंहुं ॾियणो पवंदो. सो यू हैव टू फेस द म्यूज़िक इफ़ यू आर डूइंग दिस रॉन्ग थिंग. द नेक्स्ट idiom, द नेक्स्ट क्वेश्चन इज़ अ बोल्ट फ्रॉम ब्लू. अ बोल्ट फ्रॉम ब्लू मीन्स ऑप्शन ए इज़ करेक्ट. इन अनएक्सपेक्टेड डिज़ास्टर. का अहिड़ी आफ़त जेका अनएक्सपेक्टेड हुजे जंहिंजी का उमेद ई न हुजे ऐं उहा अचितो असां वटि अचे पहुचे. सो अ बोल्ट फ्रॉम ब्लू means in an unexpected disaster. So option A is correct. A bone of contention. A bone of contention असां पढ़िया हूं हिन महिल त bone of contention जो मतिलबु हूंदो आहे मसइले जी जड़. So cause of quarrel ऐं root of quarrel. So option D is correct. Next is to blow one's own trumpet. इन जो मतिलबु हूंदो आहे त को माण्हू पंहिंजी नेकी पाण करे. अपने मुंहुं मियां मिठू मतिलबु हर का ॻाल्हि पंहिंजी नेकी कंदो हले. मां हीअं मां हीअं. सो टू बूस्ट वन सेल्फ. पंहिंजी नेकी पाण करणु. नेक्स्ट इज़ टू बर्न वन्स फिंगर्स. टू बर्न वन्स फिंगर जो मतिलबु हूंदो आहे त पंहिंजो पाण खे तकलीफ़ ॾियणु. To suffer. He burned his finger when he was helping others. Next question. To beat black and blue. To beat black and blue जो मतिलबु हूंदो आहे त कंहिंखे बेरहमीअ सां मारणु कुटणु. त ऑप्शन बी सही थींदो. टू बीट mercilessly. बेरहमीअ सां मारणु. To cut a sorry finger. To cut a sorry finger means to make a poor impression. Option A is correct. To go to the dogs. To go to the dogs जो मतलब है to go to the dogs मतलब त को माण्हू जेकॾहिं बर्बाद थी वञे को लुटिजी वञे इनखे चवंदा आहियूं ही वेंट टू द डॉग्स माना हू बर्बाद थी वियो. ऑप्शन सी सही थींदो. टू बी ruined. वीरान थी वञणु बर्बाद थी वञणु तबाह थी वञणु. The next MCQs is to hang in the balance. To hang in the balance means to remain undecided. माना असां कॾहिं कॾहिं कुझु अहिड़ियूं ॻाल्हियूं हूंदियूं आहिनि जंहिंमें असां फ़ैसिलो न करे सघंदा आहियूं. सो वी रिमेन undecided. We are hanged in balance.
So option D is correct. The next question is to hit the nail on the head. To hit the nail on the head मतलब कंहिं राइट शइ खे सही टाइम ते उहो धकु हणणु या उहो करणु को बि कमु सही टाइम ते कंदासीं या सही जॻह ते त उनखे असां चवंदासीं त यू आर हिटिंग द नेल ऑन द हेड. सो ऑप्शन बी इज़ करेक्ट. To hit the nail on the head means to do the right thing at the right time. The next is to hold water. To hold water means to sound logically. मतलब उन जेको कंहिं ॻाल्हि जो लॉजिक असांखे मिले त हिनखे असां चवंदासीं he is holding the water. He is giving the answers logically or his answers sounds logical. To die in harness. To die in harness means, what is meaning of to die in harness? To die while doing one's duty. Duty दौरान पंहिंजी ड्यूटी करण दौरान केरु मरी थो वञे हिनखे चवंदासीं to die in harness. So option D correct आहे. To die in harness means to die while doing one's duty. To end in smoke. To end in smoke जो मतिलबु हूंदो आहे फेल थी वञणु कंहिं कम में, माना हुन में कुझु बि न बचणु, आख़िर में बसि धुओं ई बचे हिन ॻाल्हि जो. सो टू फेल इन स्मोक, टू एंड इन स्मोक मीन्स टू फेल. टू लिव फ्रॉम हैंड टू माउथ. टू लिव फ्रॉम हैंड टू माउथ जो मतिलबु हूंदो आहे त तमामु ॾुखे वक़्त में या ॾुखियाई सां रहणु. टू लिव विद ग्रेट डिफिकल्टी. हैंड टू माउथ मतिलबु सिर्फ़ु मानी मस पूरी करे सघे उहो माण्हू, माना उहो ॾुखियाई सां ज़िंदगी गुज़ारे. That's called to live from hand to mouth. Mr. Ali is living his life from hand to mouth. माना उहो तमामु ॾुखी जेको आहे ज़िंदगी गुज़ारे रहियो आहे. To make up one's mind. To make up mind माना डिसाइड करणु कंहिं शइ की फेमस इडियम आहे, आम ज़िंदगी में बि असां इस्तेमालु कंदा रहंदा आहियूं. To make up the mind means to decide. To see eye with. To see eye to eye with. To see eye to eye with means to agree. कंहिं ॻाल्हि ते राज़ी थियण खे असां चवंदा आहियूं to see eye to eye. So the correct option will be E, to agree. The next question is to play ducks and drakes. To play ducks and drakes means to waste something. मतलब का शइ ज़ाया करण खे असां चवंदा आहियूं to play ducks and ducks. Option D is correct. The next is black and white. असां ईअं चवंदा आहियूं अक्सर करे ऑफिशियली यूज़ थींदो आहे त यू शुड गिव मी दिस स्टेटमेंट इन ब्लैक एंड वाइट. मतिलबु तूं इहा शइ रिटन में ॾे, का शइ लिखत में ॾियण खे असां चवंदा आहियूं ब्लैक एंड वाइट. सो ऑप्शन बी इज़ करेक्ट. बाय लीप्स एंड बाउंड्स. बाय लीप्स एंड बाउंड्स जो मतिलबु आहे त तमामु तेज़ तकड़ी तरक़ी करणु. सो ही वॉज ग्रोइंग और ही वॉज प्रोग्रेसिंग बाय लीप्स एंड बाउंड्स मीन्स ही वॉज प्रोग्रेसिंग वेरी फास्ट. दिन दुगनी रात चुगनी तरक्की करना. सो इट मीन्स बाय लीप्स एंड बाउंड्स मीन्स वेरी फास्ट, तमामु तेज़ तकड़ो. इन कोल्ड ब्लड. इन कोल्ड ब्लड जो मतिलबु हूंदो आहे डेलिबरेटली, कंहिं शइ खे डेलिबरेटली को कमु करणु, इनखे असां इन कोल्ड ब्लड चवंदा आहियूं. सो ऑप्शन सी इज़ करेक्ट. द नेक्स्ट इडियम इज़ लेड अप विथ. लेड अप विथ जो मतिलबु हूंदो आहे टू कन्फाइन टू द बेड. मतिलबु को माण्हू जेकॾहिं बिस्तरे ते ई बसि कन्फाइन आहे बीमारीअ सबबु या कंहिं ॿिए परेशानीअ सबबु, त उनखे असां चवंदा आहियूं ही इज़ लेड अप विथ दिस. सो कन्फाइन टू द बेड. इन्स एंड आउट्स. इन्स एंड आउट्स जो छा मतिलबु हूंदो आहे फुल डिटेल्स. कंहिं शइ जी जेकॾहिं जेके फुल डिटेल्स फुल इंफॉर्मेशन मिले इनखे असां चवंदा आहियूं इन्स एंड आउट्स. ही गेव मी इन्स एंड आउट्स ऑफ द प्रॉब्लम. He gave me ins and outs of the program or meeting.
माना हर डिटेल फुल डिटेल ॾियणु कंहिंखे इनखे असां चवंदा आहियूं इन्स एंड आउट्स। सो इन इडियम जो मतिलबु थींदो फुल डिटेल्स। सो ऑप्शन डी करेक्ट आहे। नेक्स्ट इडियम आहे टू पुट द कार्ट बिफोर द हार्स। टू पुट द कार्ट बिफोर द हार्स मीन्स टू पुट द कार्ट बिफोर द हार्स जो मतिलबु आहे टू डू अ रॉन्ग थिंग इन अ रॉन्ग वे। टू डू अ थिंग इन अ रॉन्ग वे का शइ ग़लति तरीक़े सां करण खे असां चवंदा आहियूं टू पुट द कार्ट बिफोर द हार्स। हाणे घोड़े जे अॻियां तव्हां हुनजो गाॾो झुकाए रखी छॾियो त इहा त हिकिड़ो ग़लति थी वियो, उबतो कमु थी वियो। माना को उबतो कमु करण खे असां चवंदा आहियूं त पुट द कार्ट बिफोर द हार्स। अलीस सन ऑलवेज पुट्स द कार्ट बिफोर द हार्स मतिलबु अली जो पुटु जेको आहे उहो हमेशह उबता कमु कंदो आहे। सो द ऑप्शन इज़ करेक्ट ऑप्शन इज़ ए टू डू अ थिंग इन अ रॉन्ग वे। द नेक्स्ट इडियम इज़ टू हैव टू मेनी आयरन्स इन द फायर। टू हैव टू मेनी आयरन्स इन द फायर जो मतिलबु हूंदो आहे टू हैव टू मेनी थिंग्स इन हैंड। हर हिकिड़े हथ में घणियूं शयूं करणु पंहिंजे हथ में, माना सभु इहे गिदिरा मुठ में करणु। To have too many irons in the fire. So the correct option is B. To have too many things in hand. To read between the lines. To read between the lines means to try to understand the hidden meaning. का लिखियल शइ लिखियल माना खे जल्दी सम्झी वञण खे चवंदा आहियूं to read between the lines. My mother always read between the lines when I try to lie. सो रीड बिटवीन लाइन में मतिलबु हूंदो आहे उहा लिखियल शइ जल्दी पढ़ी वञणु, जल्दी सम्झी वञणु। अ ब्लैक शीप मीन्स अ बैड पर्सन, अ स्काउंड्रल जेको ख़राबु चलत वारो ख़राबु चाल वारो माण्हू हूंदो आहे इनखे असां ब्लैक शीप चवंदासीं। सो ऑप्शन डी इज़ करेक्ट। टू टर्न ओवर अ न्यू लीफ इहो बि तमामु फेमस इडियम आहे। टू टर्न ओवर अ न्यू लीफ मीन्स टू चेंज फॉर बेटर, माना का शइ नई बहितरीअ तरफ़ वञणु ऐं चेंज का आणणु जेका बहितरीअ तरफ़ हुजे। सो ही टर्न ओवर अ न्यू लीफ। बेनज़ीर भुट्टो वांटेड टू टर्न ओवर अ न्यू लीफ इन द कंट्री। टू टेक द बुल बाय हॉर्न्स मीन्स टू फेस द डिफिकल्टीज़ बोल्डली, माना जेके बि मुश्किलातूं आहिनि उहे बहादुरीअ सां उन्हनि खे मुंहुं ॾियणु, उन्हनि जो सामनो करणु। इनखे असां चवंदा आहियूं टू टेक द बुल बाय हॉर्न्स। इट मीन्स टू फेस द डिफिकल्टीज़। सो ऑप्शन सी सही थींदो। टू विन लॉर्ल्स जो छा मतिलबु हूंदो आहे टू डिस्टिंग्विश वन सेल्फ, मतिलबु पंहिंजो पाण खे ॿियनि खां मुख़्तलिफ़ रखणु, मुख़्तलिफ़ फ़र्क़ु ॾेखारणु। सो टू डिस्टिंग्विश वन सेल्फ इट मीन्स टू विन द लॉर्ल्स। A dagger's drawn. A dagger's drawn means at enmity or fighting. वेड़ वारी सिचुएशन में हुजण खे असां चवंदा आहियूं एट डेगर्स ड्रॉन्स। सो ऑप्शन बी सही आहे। टू डेगर्स ड्रॉन मीन्स एट enmity or at fighting. So these questions now are for your assessment. A cock and bull story जो मतलब छा हूंदो आहे, ऑप्शन जेको सही ऑप्शन आहे उहो तव्हां कमेंट्स में ॿुधायो। नेक्स्ट क्वेश्चन आहे अ गाला डे जी छा मीनिंग हूंदी आहे। अब्सर्ड टेल, ट्रू स्टोरी, डे ऑफ फेस्टिविटी, हैप्पी एंडिंग, इन्हनि मां ऑप्शन कहिड़ो करेक्ट थींदो इहो बि तव्हां कमेंट्स में आंसर ॾेई सघो था। अ हार्ड नट टू क्रेक जी छा मीनिंग हूंदी आहे, ऐं तव्हां वटि 4 ऑप्शन्स आहिनि, उन्हनि मां जेको करेक्ट ऑप्शन हुजे उहो कमेंट्स में लिखो। एंड दिस वॉज आवर टुडेस लेक्चर। थैंक्स फॉर वॉचिंग। हिन लेक्चर जो इडियम्स जो ॿियो पार्ट बि इंशाल्लाह अपलोड कंदासीं एंड मोस्ट इम्पॉर्टेंट इडियम्स जेके बि आहिनि उहे सिलेक्ट करे उहे तव्हांखे ॾिना वेंदा जीअं तव्हां बहितर खां बहितर पंहिंजी तयारी करे सघो। सो बी विथ अस। थैंक यू वेरी मच। सी यू इन द नेक्स्ट वीडियो।